अरे बबुआ का है बैठल बारे ये शांति में। का कहिए काका, बड़ा दुखित के बात भइल। लॉकडाउन देखते बड़ा कि लाग गइल बा और हमनी के आसारा में रहनी है जा कि 3 मई के लॉकडाउन टूटी तो पाछावा में तो लगन तो निरलिए सन तो पूरी ओरी भेटाई आ चौथा के माने तो बीतिए गई, चौथा में नहीं दर्शन भइल हो। एहू आदमी आसारा में रहल कि 3 तारीख के लॉकडाउन टूटी तो आगा चल के तनी पूरी ओरी भेटाई या मिठाई भेटाई। अब वैसन हो गई तो एकदम हमनी के आफते पड़ गई। इहे 3 महीना हमनी के लगन करते तो पैसों मिलत रहल ह आ टेंट समय में रहते रहे जानते बाड़ो तो पूरी ओरी मिठाई उठाई भेटात रहल ह। तो यही करके खैले तनी बरसात में कम मिलत रहल तो हमनी के काम चल जात रहल ह। लेकिन अब ई स्थिति आ गइल नो तो पूरी देखहु के नहीं खे मिलत, मिठाई के खैर छोड़ा ना। अरे बबुआ कुछ कहलो हसा ना कुछ चल तो लगन ना चल में कुछ काम करन रे। हाँ काम हम कहनी है जा, खेती गृहस्थी के कुल काम अस्थिर भइल, बनिहारी कहनी है 4-5 बोझा गेहूँ कटले नहीं बन उन मिल रहा है आ थ्रेसर में कटवा के ओकरा के अस्थिर कह देनी। अब वही में खाली के पिसोले बानी और होते 2 हाली के और पिसाई ओकर तो लॉकडाउन और बढ़िए गई तो यही में गेहूँ हमारा आटा खत्म हो जाई। अरे हरियर सब्जी क्यों नहीं खे मिलत? कुछ लियाओ निको सब बाजार उधर ले ना। हरियर सब्जी कहाँ ले मिलता? हरियर सब्जी ते एगो बुझाता कि जुग हो गइल बा देखाला। वो मनु नहीं खे पड़त ओकर स्वाद कैसन होखेला। करैली भिंडी एकदम हरियर सब्जी आंखें देखे के नहीं मिलत। पैसा रही तब न होई काका। हमनी की स्थिति जानते बड़ो, गरीब दुखी आदमी एकदम स्थिति डाउन हो गइल बा। अरे कुछ रकसन खाट के उसे ले ही रे के खा लेने रे। ऐसन तो कबो भइले ना रहल ह। जानते बड़ो हमनी के टेंट में रहे वाला आदमी अगर पैसा के हमनी भी कमी होके के हो, लेकिन ऐसन हो गइल बा कि हमनी के 3 महीना अपना घर के अन्न खाते ना रहनी है जा। दोसरे के कहियो बढ़िया चीज मिली, दोसरे के ने खाई के हमनी के अपन काम निकाल लेते रहनी है जा। लेकिन ऐसन स्थिति आ गइल तो साला ठीक ले मारो भात नहीं खे भेटत, वही पर काम खिंचाता है काका। यही ले मन मार के बैठल बनी सोचत तनी कि घर दुआर ले तो बहरी नहीं खे निकले के, यही में आराम से बैठ रह एथी कर तो ना मन उबियाल तनी कहीं बगीचा में निकली तनी देखी बैठी। और सब सुनावे काका? सब ठीक है भाई बादशाह अपने कह। चलो ठीक बा। अभी या सारा में रहत टुए आदमी केहू गांव टोला में मुओ तो किरिया उरिया के आसारा बटुए। अब वही में तनी पूरी ओरी भेटाता तो अब का करब? कहियो लइकावा चल जाता तो कहियो हमू चल जाता नहीं खाए। अब तोहरो तू उम्मीद हो गइल बा, तोहरो इंतजार ढेरे आदमी करत है। तू पटुआ जा कि तो हमनियो को आसारा हो जाओ कि मैंने 10-12 दिन के बाद पूरी ओरी भेटाई। अरे का कहते रे तोरा बुझाता दिमाग काम करते रे तो मार ना तब तेरे उम्मीद बा धरती को बोझे न बाड़ा तू झूठो के जवा। हम धरती के बोझ बनी लॉकडाउन में पूरी भेटा जे एक दिन जीव तो ठीक न रही, बड़ा तार पुन होई। मोल के बाद बड़ा पुन होई तारा कहि कि जा तो फलानावा चल गेल कि फलानावा के बेरा पूरी बटुए एक बेरा के सब के अनाज बाची। अरे भैया हम अब रे तोरा बुझाता अभी मैं जी के का करब बताओ? जी के तू ही क्या करब? मुँह जाता के दिन हमनी के पूरी ओरी भेटाओ। लॉकडाउन में देखते बड़ा अपने आफत विपत पड़ रहा तो रोटी तो बना के धरते सन वो देखते रही कुल बहुत पूर्वा पश्चिमा हवा रोटी सुखा जाता निक लगता। अरे तेल ले घसवा के पराठा बनवा ले, तेल के जुगाड़ नहीं थे तो कहाँ ले जुगाड़ रही तब न तेल घस के पराठा बनी? कहाँ ले बनी? जुगाड़ बा काका। तू बात ऐसन ऐसन करेला हमारा बुझीबे ना करेला। कहते बानी कि बनिहारी ओनिहारी कहनी जा कुल लइका वैकन के लेके तो कुल कटिया पिटिया कहनी है तो वही में मिलल ह ज्यादा कि 20-25 किलो गेहूँ मिलल बा। अब वही में चल वही में दिन काटही कनु बा काट ले चल ठीक बा। लॉकडाउन लागी गई बा ठीक बा ठीक बा काट ले चल ठीक बा चलो ठीक बा। छोड़ बात तू कुल हटाओ का गल तो गावे के बा। लेकिन मुँह तू मुँह पूरी ओरिया भेटाओ मार ना, ठीक रहे दो, या मैं मत तो रखो। मुंह के कहबत कर जान चाहिए छोड़ जाएगा। हाँ भैया इहे अब बटुए देखते बनी जा
टेंट वाला भाई लोग के रहत रहल तो कुल चाहे जे होखो नाच बाजा वाला पूरी प्लेट भेटात रहल। अब ओहू पे आफत पड़ गइल बा। किसिम किसिम के मिठाई खोई हम लोग। रसगुल्ला मिली आए थी तो कहले हटा दो एकरा के निक निके लागल। ए घरी ऊ हो लड्डू मिली ओहू पर आफत पड़ गइल बा। लड्डू मिली तद भी जो होता कि मिली कहवा मिलता उहो नहीं मिलत। सही बात बानू। पूरी अब ना मिली बुझाता कि पूरी चटनी देखल एगो जुगे हो गई केहू के बा। आई तो बोल रही बटुए आ सबसे बड़ बात ई बा कि जोना भाई लोग के शादी लागल होई जेकर तो कहत होल कि अब दिनवा निकचाइले बा। अब दिनवा निकचाइले बटुए बियाह शादी होई तो जानते बड़ो मिलजुल होई तो जौन है लॉकडाउन लाग गई तो सबके आसरा पर पानी फिर गई। अब भी बा मोबाइल के रिचार्ज वाला भाई लोग के आमदनी बढ़ जाए। अब साल भर कैसे हो अब टनी हम जल लॉकडाउन टूटी शादी ब्याह कहाँ ले हुई। अब वही में मोबाइल में पैसा भर हम जियान करी हम लोग वही पासारा बा। ठीक बा भाई बुरा नहीं खे माने के हंसे हंसावे खातिर कुल भइल हटुए।